जले, मानो जले, नायक जले, नालायक जले, खलनायक जले, ए भैया संत जले, और संत के संग संग लौंठ चोरो जले, चोरो जले, ऊ का करे खातिर चुरावे, का चुरावे जले, अरे गहना, घंटा चुरावे जले, कहे का भाव के शिव जी का दरबार, समदर्शी दरबार है भैया, जना दरबार के हर एक लोग पूजनीय हो, एक दुए आदमी रहले जेकर पूजा ना भई, त शिव जी के पूजा होला, होला नु, पार्वती जी के पूजा होला, होला नु, गणेश जी के पूजा होला, गणेश जी के दू जनी मेहरारू होलो रिधि सिद्धि, कहीं सीधी बुद्धि लिखल बा, ओहू लोग के पूजा होला, गणेश जी के दू जना बबुआ हुआ शुभ और लाभ, कहीं क्षेम लाभ लिखल बा, ओहू लोग के पूजा होला, गणेश जी के एगो भाई हुवन कार्तिक जी, उनहू के पूजा होला, आ गणेश जी के भौजाई छठी माई हई, उनहू के पूजा होला। जाई ने पिछले कतिकवा में चाहे चैत बीतल हा, गिरी बाबा के कोई झलवहिया बड़े, के हजी, कुशवाहा जी, हाजी, जिन है केसिया मोसिया रंगवा के बैठल बड़े, इनहू के मेहरारू छठ पूजा करेली, कैसे राजा राम भाई कर नाम हो, इकर मेहरारू छठ पूजा करेली, जब सूरज भगवान के अर्घ देवे के भइल, ठेहुना भर गंगा जी के पानी में जा करके खड़ा भइली, और ओकरा पहले सोरहो सिंगार पटार कइले रहली का, हे नोकिया पर से ले सेंदूर टीक के बीचे बीचे मांग फाड़ के चनिया पर कइले रहली, आ गंगा जी में खड़ा होके कहत रही कि हे गंगा मैया, हे सूरज भगवान, हे छठी मैया, हमरा कुशवाहा जी के लंबर दवाई दे, जल्दी उठा लो। आई इतना होशियार निकर मेहरारू है गिरी बाबा, मीरगंज बाजार में एक दिन देखनी हमहू गोरनी ससुरारी की हो, देखनी कि राजा राम भौजी आ करके ब्यूटी पार्लर में घुसल बड़ी, केसिया के कटोले बड़ी बब काट, केसिया नीचे में है घिरल बा, केसिया कब उठा के सेनुरुआ छुआ के छोड़ दली, कहली कि लो भातार बड़ी गर्मी में ना होगा तो यही में बुझबुझ अरे हाँ महाराज बहुत फैशनदार हुई, एक दिन देखनी कि कह तरी के मेन रोड में तो जाम बा, अब भातार जी है ना बाईपास में बुझबुझी छोड़त तो चलिए हम को वही दरबार में चले के बाद दो कड़ी में गणेश जी के कहे के बाद, गणेश जी के विषय में लिखल बा कि महिमा जान गण राउ, राम जी के विषय में गणेश जी के हर एक देवता ले बेसी जानकारी रहे, ऐसे वहां के सर्वप्रथम पूजा होला। अब वेद में आज लिखले बने कि कृषि सर्व वचनम नो कार्य बीज में उच्च, सकर कृष्ण सर्व श्रेष्ठा आदो शिक्षक ने उच्च। कृषि माने सर्व, अणो माने बीज, जो सभी महाभूतों का बीज है, उसी का नाम श्री कृष्ण है। सस्य स्वयं कृष्ण सस्य विष्णु स्कंदो कलद भाव, साक्षात श्री कृष्ण ही गणेश है, और गणेश ही कृष्ण है, और विष्णु जी कार्तिक जी हैं। तो व्यासों का व्यास शिरोमणि श्री सुखनंदन जादव जी, हमारे गुरु जी के भजन हो, वहाँ के भाव का लगल बा कि गणपति गणे अहे अगहरिया, हर खबरिया हमरो से कहत पानी मुखहरिया, खबरिया हमरो ए बाबा, तो गणपति गणय गहरिया, खबरिया हमरो खबरिया हो, खबरिया
गिरी बाबा के धरती से रुपया मिलल, मिलल आशीर्वाद मिलल। मिलल राम नारायण यादव जी सियारी मठिया रोआ से हाजिर के प्रार्थना बगत मंच पे आई आई एगो माला से हमरो के स्वागत कर आहा काहे कि बाबा के गांव करो रही आई हमरा आई एगो माला स्वीकार करी आहा वाह आई जकर्ता मालिक की ओर से भी हजारों हजारों पुरस्कार मिलल। मिलल भगवान से प्रार्थना रही हां स्वर्गीय श्यामदेव चौधरी जी के दिवंगत आत्मा के भगवान शांति के दान दी। वाह ताली से स्वागत हो जा। वाह तालियां ताली बजे वाह तो कोटिन ब्रह्मा विष्णु बनवला कोटि त्रिपुरारी विराट पुरुष के पैदा कोइला सृष्टि के विस्तारी हो। हे भगवान करोड़ों करोड़ों ब्रह्मा करोड़ों विष्णु और करोड़ों शिव के बनाइले कहिया जहिया रवा कृष्ण रूप में राधिका के संगे गोलोक धाम में रहिले कहिया जे गोलोक धाम के मालिक हो। वाह तो कोटिन ब्रह्मा विष्णु बनवला तो कोटि त्रिपुरारी हो। पुरुष के पैदा कोइला सृष्टि के विस्तारी हो। आहे अपन गोपिन संग रासर चवला अपन गोपिन संग रास चवला छड़ी कतान बसुरिया हो खबरिया हमरो भजन के लास्ट भाव एक बाद से एक कड़ी हनुमान जी के जय बोले सर एक बाद से हमरा गिरी बाबा से काहे कि गोचर के पालन करीले तो यही से गणेश कहाइले भूतन गण के ईश्वर हई तो यही से गणेश कहाइले भूतन गण के ईश्वर हई यही से गणेश कहाइले विष्णु का रूप रौरे खाती माई पार्वती चौथ व्रत कैले रही तो रौरा पुत्र रूप में प्रकट भइनी रौर नाम गणेश पर गई और रौरो फिर विष्णु का रूप छोड़ करके जन्म लेहनी जदुवंश में द्वापर में जदुवंश में अवतार लेहनी वासुदेव और देवकी जी जेल के अंदर रहलो वही जेल के अंदर में रौरा प्रकट भइनी और अवतार भइल तो वो बड़ा रौर नाम श्री कृष्ण पड़ गई
अरौरे युधिष्ठिर के राजसु जग करावे खातिर गई रहनी हस्तिनापुर में। जब राजसु जग पूरा हो गई तो में 88,000 ब्राह्मण रहले और 60,000 क्षत्रिय राजा रहले। तब पांचों भाई पांडव युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव हाथ जोड़ के भीष्म पितामह से कहल कि दादा इस सभा में 60,000 क्षत्रिय राजा बड़े और 88,000 ब्राह्मण समाज बा। इस सभा के अंदर हम केकोर गुड़ धो के पूजा करी जा। तो भीष्म पितामह कहले कि सबसे वीर बलवान इस सभा के अंदर भगवान कृष्ण कन्हई बने। तो लोग उन्हीं के गुड़ धो के पूजा कर लो। नकुल जी गईले गंगा जल लेकर के गुड़ धो के पूजा कोइले। तले कृष्ण भगवान के फुफुआउत भाई रहे जनक नाम रहे शिशुपाल। वह विरोध कदलस किया न्याय होता, ये धर्म होता, ये ना होके के चाहिए। हैरास रचावे वाला, घर घर के दही चुरा के खाए वाला, ये माखन चोर के क्षत्रिय के समाज में पूजा होई के चाहिए। भीष्म पितामह खिसियोइले, भीम से गदा उठा के चहले जब मार दी। तले कृष्ण भगवान दोनों जना के रोक दहले, कहले कि एकरा के बोल दिलो ये हमार फुफुआउत भाई हो। हमरा बुआ का नाम सुसरवा देवी रहे। जब एकर जन्म भई रहे त एकरा 3 गो आंख और 4 गो बाह रहे। बुआ हमर जन्म देली, जब होश में वैली देखली तो रोवे लगली। देवता लोग आकाशवाणी से बोलल कि हे देवी तू डेरा मत। जेकरा देखला से 3 गो अखिया में से एगो अखिया बन हो जाइया, 4 गो बोहिया में से 2 गो बोहिया कट के धरती पर गिर जाई, उहे एकरा के मारी। सब लोग गइल हित परित राज के लोग, हमहु सुननी कि हमरा बुआ का लइका भइल बड़े। गइनी दौड़ के आ गोदी में उठा करके लोगनी खिलावे। हमरा अखिया में अखिया नजर में नजर मिलल तो 3 गो अखिया में से गो अखिया अपने से बन हो गई, आ 4 गो बोहिया में से 2 गो बोहिया कट के धरती पर गिर गई। हमार बुआ हाथ जोड़ कहले कि बाबू हमरा भाई वसुदेव जी के तू लड़का हुआ कृष्ण, यानी हमर भतीजा हुआ, एकर वध मत करी हो। तो अपना बुआ से हम कहले रहे कि 100 गो गलती एकर माफ कर दे, जहिया 101 हो जाई ओ दिन एकरा के मार दे। एकरा के बोले दिलो लागल गोरिया आवे। भगवान चिचिन खींच के लगले गिने, जब 100 गो हो गल तो कहले कि रुक जो शिशुपाल, अबे से रुक जो तोर प्राण के रक्षा हो जाई। कल के भाई हमरे के क्या रोक, रोड छोड़ कहीं के 17 बार तोरा पर चढ़ाई कइल जरासंध आ ते लड़ाई छोड़ के भाग गइली। भगवान कहले कि अब ते ना मनबे। चक्र का स्मरण कइले, चक्र आ करके नाचे लगले भगवान के अंगुरी में। चक्र छूट गइले हरी हाथ से, हर गर्दन घुमल हजारन बार, हर सर कटा गइल शिशुपाल के सभा में भइल घोड़ा। भगवान चक्र चलवनी, चक्र जा करके लाखों भागल शिशुपाल सभा छोड़ के, चक्र जा करके गर्दन काट के धरती पर गिरा दहले। लेकिन भगवान जब चक्र के चलवले अंगुरिया कटा गइल, लदर लदर खून गिरे लागल। द्रौपदी देखली फरका बैठल रही, दौड़ के गइली, जा करके साड़ी के आंचर फाड़ करके भगवान के अंगुरिया में बंडेज करे लगली। भगवान कहनी कि जा द्रौपदी, समय आई तो एक बीता साड़ी के कारण साड़ी के तरह खाती हम पहाड़ लगा दे। उहे प्रदान दिले कि लाख प्रयत्न कइल दुर्शासन दुर्योधन के कहला के अनुसार नंगे करे खातिर के एकरा के नंगा करके हमरा के जंघा पे बैठा दे दुर्शासन। काहे कि हमरा के कहलर ले कि अनहर के बेटा ना अनहर तो भक्षुनहर जरूर होला। तो सुख नंदन जदु नंदन ऊपर तो फेरी तो तनिक नजरिया खबरिया हमरो